ರಾಜ್ಯ ವಿಧಾನಸಭಾ ಚುನಾವಣೆಗೆ ರಾಜಕೀಯ ಪಕ್ಷಗಳು ಬಿರುಸಿನ ಪ್ರಚಾರವನ್ನ ಕೈಗೊಂಡಿದೆ. ಈ ನಡುವೆ ಮಂಗಳೂರು ದಕ್ಷಿಣ ಕ್ಷೇತ್ರದ ಎಂಇಪಿ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮಹಮ್ಮದ್ ಇಕ್ಬಾಲ್ ತಮ್ಮ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳ ಪ್ರಣಾಳಿಕೆಯನ್ನ ನಗರದ ಖಾಸಗಿ ಹೋಟೆಲ್ನಲ್ಲಿ ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಪ್ರಣಾಳಿಕೆಯನ್ನ ಎಂಇಪಿ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷೆ ಫರೀದಾ ಅವರು ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ವೇಳೆ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು, ಪ್ರಣಾಳಿಕೆಯಲ್ಲಿ ಜನರ ಸಮಸ್ಯೆಗಳು, ಅಭಿವೃದ್ಧಿ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಒತ್ತನ್ನು ನೀಡಲಾಗಿದೆ ಎಂದು ತಿಳಿಸಿದರು. खुशी से झूमेंगे क्योंकि जब हमारा राज होगा, हमारा अगर एक एमएलए आएगा तो हमारी हुकूमत इंशाअल्लाह अगर एक बार आगे तो इंशाअल्लाह मैं आपको बता नहीं सकती कि हमारी क्या खुशी होगी। क्यों बोले तो एक बच्ची को 1 साल की बच्ची से लेकर 70 साल की उम्र की औरत के साथ भी बलात्कार हो रहा है। अभी तक कोई भी एक्शन लेने वाला नहीं है। 1 साल की बच्ची से लेकर 70 साल की अभी सारे इसके अंदर हिंदू मुसलमान सिख ईसाई सब खड़े हो गए। अभी जाके गवर्नमेंट को अभी जाके कानून को पता चला कि हम लोग एक है, हिंदू मुसलमान सब एक है, हमको कोई अलग नहीं कर सकता। हमें अगर किसी को हमारे बच्चों के ऊपर कहीं आंच आई तो हम सब एक होंगे, उसके साथ लड़ेंगे, ये पता चल गया। ಈ ವೇಳೆ ಎಂಇಪಿ ಪಕ್ಷದ ರಾಜ್ಯ ವಕ್ತಾರ ಸಿಎಂ ಶಹಬಾಜ್ ತಬ್ರೀಜ್ ಸೇರಿದಂತೆ ಇನ್ನಿತರ ನಾಯಕರು ಹಾಜರಿದ್ದರು.